राजनांदगांव जिला ले अलग होके नवीन जिला के रूप में अस्तित्व म आए मोहला मानपुर अंबागढ़ चौकी में से मानपुर विकास खंड के नागरिक मन आज अपन मांग और समस्या ला लेकर के प्रदर्शन करिन। ये नागरिक मन के शिकायत रहिस कि भले ही मोहला मानपुर अंबागढ़ चौकी ला अलग जिला बना दे गे हे, लेकिन ज्यादातर जिला दफ्तर या कार्यालय मन ला अंबागढ़ चौकी और मोहला में ही बनाए जात हे। एखर से मानपुर विकास खंड के लोगन मन ला जिला बने के लाभ पूरा ढंग से नहीं मिल पात हे। यही शिकायत ला लेकर के मानपुर के नागरिक मन के मांग रहिस हे कि जिला अस्पताल, परिवहन कार्यालय, महिला बाल विकास विभाग और रोजगार कार्यालय कम से कम मानपुर में खोले जाए। नागरिक मन के कहना रहिस हे कि जिला बने से जौन सुविधा मानपुर के लोगन मन ला मिलना चाही, वो अभी तक के नहीं मिल पाए हे। ये बात ला ध्यान में रख के जिला प्रशासन ला सब ढंग के निर्माण कार्य में अंबागढ़ चौकी, मोहला और मानपुर में समान रूप से वितरण करके लोगन मन ला सुविधा के लाभ देना चाहिए। ये अनिश्चितकालीन प्रदर्शन है और जो पहले वादा किया गया था कलेक्टर महोदय के द्वारा और विधायक के द्वारा, वो एक कोई भी कार्यालय जिला के रूप में यहाँ पर नहीं मिला है, इसलिए ये प्रदर्शन अनिश्चितकालीन तक चलेगा। यहाँ पर आश्वासन दिया गया था कि स्वास्थ्य विभाग का जिला अस्पताल होगा, महिला बाल विकास का होगा और अन्य कार्यालय होगा, बराबर की व्यवस्था की जाएगी, लेकिन विधायक जी के उदासीनता के कारण कोई भी कार्यालय यहाँ पर नहीं हो पाया और यहाँ से सब हटा दिया गया। और जो मानपुर पंचायत था, पंचायत से भी बेबस अवस्था आज के देश में हो गई। जो यहाँ डॉक्टर पदस्थ थे, उनको भी उठा ले गए, जो कार्यालय थे, उसको ऊपर ले गए। रोड की आप हाल देख ही रहे हैं क्या है, हाँ? शासकीय व्यवस्था की हाल देख ही रहे हैं क्या है। तो हम मानपुर में जो गांव में थे, वो अच्छा था, जिले के नाम पे कलंक हो गया है। जाम करने का खास कारण यह है कि मानपुर मोहला चौकी जिला जब से बनाए हैं और विधायक महोदय यहाँ आए और कलेक्टर महोदय आए, जिस समय हमने और हड़ताल किया था, इसके पहले ग्राम सभा में भी हमने प्रस्ताव पारित करवाया है कि यहाँ एक तो कार्यालय दो या तो फिर मानपुर को यहाँ से हटा दो इनसे, लेकिन अभी तक के कोई सुनवाई नहीं हुआ। और यहाँ जो जितने भी डॉक्टर थे और कर्मचारी थे, बड़े अधिकारी थे, उनको यहाँ से हटा करके सीधा मोहला ले गए। अब अभी सुनई में आ रहा है कि कुछ दिन पहले जिला हॉस्पिटल को भी मोहला में ले गए हैं और वहाँ लेआउट करवा रहे हैं करके। तो इससे क्या है, ग्रामवासी हमारे पूरा मानपुर आक्रोशित हैं, आसपास के ब्लॉक के पूरे जितने भी हैं वो आक्रोश में आकर के ये पूरा चक्का जाम किए हैं। और जब तक के हमारा मांग पूरा नहीं होगा, रात और दिन हम यहीं बैठे रहेंगे। जितने भी आए हुए हैं बाहर से, उनके लिए खाना पीना व्यवस्था सारा चीज़ यहाँ बस स्टैंड में किया जा रहा है और भारी भीड़ यहाँ जनसंख्या में वो सब इकट्ठा हो रहे हैं। और जब तक के हमारा मांग पूरा नहीं होगा, ये सब जितने भी आए हैं, सब रात और दिन यहीं रोड में बैठे रहेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।